नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजिर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें आस्तै। गल्ल करचै जेकर एह् जिस चाल्ली कन्नै कल असें डुआठन शब्द दे ऑपरेशन दी गल्ल कीती ही, गल्लबात करने दे परैंत किश लोकें सानूं कमेंट करियै बी दस्सेआ हा कि डुआठन कुसी गलांदे न। उस्सै चाल्ली कन्नै जे अज्ज दी में गल्ल करां ते अज्जा दा जेह्ड़ा शब्द ऐ ओह् बी थोह्ड़ा जेहा निक्का शब्द जरूर ऐ, लेकिन ओह्दा जेह्ड़ा मतलब ऐ बड़ा गैह्रा ऐ, बड़ा गूढ़ा ऐ, बड़ा शैल ऐ। गल्ल करां अज्ज दे शब्द दी ते शब्द ऐ सट्ट लग्गना। किस चाल्ली कन्नै लोक गलांदे न कि मिगी सट्ट लग्गी दी ऐ। ग्राएं पिंडें च ते हून बी गलांदे न कि सट्ट लग्गी दी ऐ ते में उत्थै निं जाई सकदा जां में एह् निं करी सकदा। कोई पुछदा, "फलाने, भाई तुगी केह् होएआ?" ते आखना, "भला मिगी सट्ट लग्गी ऐ।" आखने दी गल्ल एह् ऐ कि सट्ट लग्गना मतलब कुतै चोट लग्गी जाना, कुतै केई बारी लोक गलांदे, "इत्थै भाई मलम लाई लै, तुगी इत्थै सट्ट लग्गी दी ऐ।" पर कि'यां लग्गी सट्ट, एह्दे बारे च मतलब बड़े सारे खुआन बी पांदे न। गल्ल करचै जेकर एह् हून बी ग्राएं पिंडें च इस शब्द दा इस्तेमाल होंदा। शैह्रें च फिलहाल लोक गलांदे न कि तुसेंगी चोट लग्गी दी, हिंदी च चोट गलांदे न, लेकिन ग्राएं पिंडें च अजें बी इस शब्द दा जेह्ड़ा उच्चारण ऐ ओह् सट्ट कोला ही कीता जंदा ऐ कि मेरे हत्थ च, मेरी बाह्में च जां कुतै मिगी सट्ट लग्गी दी ऐ। ते अ'ऊं बी कोशट कीती कि अज्ज 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करियै इस सट्ट लग्गने दे शब्द दे बारे जानकारी देई सकचै। जे तुसें गी बी कोई क्हानी किस्सा एह्दे थमां चेता आंदा ऐ, कमेंट करियै जरूर दस्सो। फिलहाल उन्ने धोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। कल परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगे 8:30 बजे लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। जय डुग्गर, जय मां।